हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रास रुटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असत की या निवडणुका लढलं पाहिजे परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीचा की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात कारण आम्ही शिस्तीने चालणारे शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत रवींद्र धंगेकर आणि मुरिधर मोहळ यांच्यातील वाद आता विकोपाला जाताना पाहायला मिळतो दररोज याच्यावरती आरोप होताना पाहायला ना मिळतो रवींद्र धंगेकरनं देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं आजही करतो प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठे बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य वक्तव्य करून नये त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून धनगेकरांवर त्या, धनगेकरांच्या कडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतील अजून कोणाकोणाशी सर इथे भेटणार आहे कोणाशी अजून भेट होणार भेट घेतल्यानंतर आठवण काढली का त्यांनी नातवा रुद्रांशीवर खूप आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं प्रेम आहे आणि ते नेहमीच्या भेटीमध्ये रुद्रांच्या बद्दल विचारतातच सर जान, नहीं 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 जाना चाहेंगे क्या दौरे बात ये सदीचा भेंट थी दिवाली के उपलक्ष में और आदरणीय प्रधानमंत्री जी आ, उनके व्यस्त समय में से भी आ, मुझे आज उन्होंने समय दिया है इसलिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ बिहार के चुनाव होने जा रहे उनके दौरे भी चालू है और ऐसे समय में वो दिवाली के लिए मुझे मैंने सदी का भेंट के लिए आज मुझे उन्होंने समय दिया और आज हमारी मुलाकात हुई और बहुत अच्छी मुलाकात हुई उनको मिलने के बाद एक ऊर्जा भी प्रेरणा भी मिलती है एक एनडीए के तो हमारे प्रमुख है देश के प्रधानमंत्री जी है इसका भी हमें फक्र है कि देश को आगे बढ़ाने का काम वो कर रहे हैं ऐसी परिस्थिति देखे तो दुनिया में Uh, कई देशों की हालत खराब है लेकिन हमारे देश की हाँ, जो परिस्थिति है प्रगति है वो अर्थव्यवस्था को बढ़ावा देने का, मजबूत करने का काम आदरणीय प्रधानमंत्री जी कर रहे हैं, और uh, इसके इसलिए भी हमें uh, उनका अभिमान गौरव है बिहार के इलेक्शंस आने वाला है उसको लेकर कहीं पे कुछ बातचीत हुई है क्योंकि सर बिहार तो जीतेंगे एनडीए बिहार जीतेगी बिल्कुल जीतेगी और हमारे तो जहाँ बिहार के लोग रहते हैं मुंबई एम एम थाने में सभी हमारी बैठे के शुरू है और वो काफी लोग हैं जो बिहार से महाराष्ट्र में आए हुए काम करते हैं खास करके शहरों में और उनको भी आ, सब काम पर लग गए तो बिहार जीतेंगे जरूर जीतेंगे क्योंकि मोदी जी ने जो काम किया है बिहार के विकास के लिए जितने पैसे दिए है बिहार की प्रगति के लिए जो उन्होंने काम किया देश के प्रगति के लिए जो काम किया अभी एक ही बात है जो एनडीए है और केंद्र सरकार और राज्य सरकार मिलकर डबल इंजन की सरकार विकास कर सकती है यह भरोसा सब लोगों को है जैसे महाराष्ट्र में भी उसका असर हुआ जैसे बिहार में भी होगा और बिहार भी पूरी तरह एनडीए जीतेगी महाराज की मूर्ति तुम्हें पंप्रधान नरेंद्र मोदी भेज दी है शब्द है तुकार नाम जीता काम धन्य तुकोबा समर्थ जिने केला पुरुषार्थ कोण आहे अरे बाबा ह्याच्यामध्ये ते तुम्ही त्या तुकाराम महाराज मी का दिले आता आपली कार्तिकी एकादशी आहे कार्तिकी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशी एक दोन तारखेला आहे आणि म्हणजे त्याचं औचित्य साधून तुकाराम महाराज कारण शेवटी महाराष्ट्र संतांची भूमी आहे आणि मोदीजी जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा आवर्जून ते संतांची नावं घेतात संतांची भूमी म्हणून उल्लेख करतात छत्रपती शिवाजी महाराजांची शूरांची भूमी वीरांची भूमी संतांची भूमी असा उल्लेख करतात आणि तो त्यामुळे मूर्ती त्यांना भेट दिली आहे आणि ते आनंदी मुद्रेने प्रसन्न मुद्रेने धन्यवाद मेडिकल ऑफिसर जो सुसाइड हो गया है है का जो यहां पर दिखाई दे रहा इसमें मैंने मेने एसपी एस बात की है और वहाँ पर जो हादसा हुआ है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है एक डॉक्टर महिला के साथ सॉरी डॉक्टर महिला के साथ हो, हो, तो वो जो जो जिम्मेदार है एक पुलिस अफसर है और एक जो दूसरा एक जो है उसको एक को तो हिरासत में लिया है और उसके ऊपर मुकदमा दर्ज किया है फायर लॉन्च किया है और बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है इसमें मैंने पुलिस अधीक्षक एसपी से कहा है कि जो भी इसमें दोषी है उसको बिल्कुल बख्शा नहीं जाना चाहिए कड़ी कार्रवाई उसके ऊपर होनी चाहिए और उसके दिशा में काम शुरू डॉक्टर महिला तीचा बदल जी का घटना अतिशय दुर्दैवी घटना है मैं एसपी बरबर चर्चा के लिए आरोपीला एका अटक झालेली आहे